আসসালামু আলাইকুম। নতুন রিয়াকশন ভিডিও নিয়ে হাজির হয়ে গেলাম আপনাদের জন্য। বরাবরের মতন আমরা ডক্টর ইসরার আহমেদের নতুন একটা ভিডিও নিয়ে রিয়াকশন দিব। ভিডিওর টাইটেলটা হচ্ছে ইমাম মাহদি কা জোহর কাব হোগা। তো ভিডিওর টাইটেল থেকে এটা বোঝা যাচ্ছে যে ইমাম মাহদির কখন আগমন ঘটবে এবং হাদিসের কি কি বর্ণনা আছে সেটা নিয়ে মূলত ভিডিওর টপিকটা হইব। তো আজকের ভিডিওটা খুবই গুরুত্বপূর্ণ হতে চলেছে। তো আপনারা আশা করি শেষ পর্যন্ত দেখবেন। শেষ পর্যন্ত দেখবেন। আর আমাদের ভিডিও যদি আপনাদের ভালো লাগে তাহলে অবশ্যই লাইক করবেন এবং কমেন্ট করে আমাদের জানাবেন কেমন লাগলো, এবং ভিডিওটা শুরু থেকে শেষ পর্যন্ত দেখবেন, এটাই অনুরোধ থাকলো। তো চলুন শুরু করি। আগে ভিডিওটা দেখবো, তারপরে আমাদের রিয়াকশন জানাবো। हमारे यहाँ अहादीस के जो मजमूए हैं उनमें जो टॉप के दो मजमूए हैं उनमें कहीं हजरत मेहदी का जिक्र नहीं है, न सही बुखारी में न सही मुस्लिम में। लेकिन हम इसे नजरअंदाज नहीं कर सकते कि सहाय सित्ता की बकिया चारों किताबों के अंदर मौजूद है, लिहाजा नजरअंदाज नहीं कर सकते, इग्नोर करना मुमकिन नहीं है। अब इसमें मैं चाहता हूं कि कुछ हदीसें आपको मैं सुनाऊं जिनमें हजरत मेहदी का तस्करा किया गया है। पहली है वान अब्दुल्लाह इब्न मसऊद क़ाल क़ाल रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम। हजरत अब्दुल्लाह इब्न मसऊद से रिवायत है, वो फरमाते हैं कि हुजूर ने इरशाद फरमाया ला तज़हबुद दुनिया हत्ता यमलिकल अरब रजुलुम मिन अहले बैती। ये दुनिया खत्म नहीं होगी जब तक कि अरब पर मेरे अहले बैत में से एक शख्स की हुकूमत कायम न हो। और आपको मालूम है कि आज तक अरब पर हुजूर के अहले बैत की कोई हुकूमत कायम नहीं हुई, और जब कायम हुई भी थी हजरत अली को अगर शुमार किया जाए, इसलिए कि हुजूर ने वो जो मशहूर वाक़या है कि एक चादर में ले लिया था हजरत अली को और हजरत फातिमा और हजरत हसनैन को, अल्लाहुम्मा हाउलाए अहले बैती, अल्लाह ये भी मेरे अहले बैत हैं। तो हजरत अली की भी हुकूमत मुनक़िद नहीं हुई, पूरे आलम इस्लाम पर उनकी हुकूमत नहीं थी, इसलिए कि शाम और मिस्र दोनों सूबे जो हैं उन्होंने उनकी इताअत कबूल नहीं की थी। इस हवाले से ये मामला अभी होना है। ला तज़हबुद दुनिया हत्ता यमलिकुल अरब रजुलुम मिन अहले बैती युआतिउ इस्मुहु इस्मी। उसका नाम वही होगा जो मेरा नाम है, यानी मोहम्मद सल्लल्लाहु अलैहि वसल्लम, और उनका नाम भी मेहदी का नाम भी मोहम्मद हो। मेहदी तो उनका लक़ब है। ये तिरमिज़ी में भी है, अबू दाऊद में भी है, सुनन अबी दाऊद जामे तिरमिज़ी। बल्कि अबू दाऊद में एक और रिवायत है, काला हुजूर ने फरमाया लौ लम यबका मिन दुनिया इल्ला यौमुन, अगर दुनिया की जिंदगी में से कुछ भी ना बचे सिवाय एक दिन के, लतव्वलल्लाहु ताला ज़ालिकल यौम, तो अल्लाह ताला उस दिन को लंबा कर देगा, हत्ता यबअस फीहि रजुलन मिन्नी, यहां तक कि मेरे खानदान में से एक शख्स को उठाएगा, व मिन अहले बैती, मेरे अहले बैत में से, युआतिउ इस्मुहु इस्मी व इस्मु अबी है इस्म अबी, जिसका नाम मेरे नाम पर होगा, जिसके वालिद का नाम मेरे वालिद के नाम पर होगा, मोहम्मद इब्न अब्दुल्लाह उनका नाम होगा। और वो यमलउल अर्द क़िस्तन व अदलन कमा मोलियत ज़ुल्मन व जौरा, वो सरजमीन अरब को अदल और इंसाफ से उसी तरह भर देंगे जैसे कि वो जुल्म और ज्यादती से भर चुकी होगी। दूसरी रिवायत है हजरत अबू सईद खुदरी रज़ी अल्लाह तआला अन्हु से, हुजूर ने फरमाया अल महदिय्यु मिन्नी अजलल जबहते अक़नल अनफ़े यमलउल अर्द क़िस्तन व अदलन कमा मोलियत ज़ुल्मन व जौरा यमलिकु सबअ सिनीन, रवाहु दाऊद। कि मेहदी मुझ में से होंगे बड़ी रोशन पेशानी वाले और बड़ी खड़ी नाक वाले, वो जमीन को भर देंगे इंसाफ से और अदल से जैसे कि वो जुल्म से भरी हुई होगी, और वो 7 बरस तक हुकूमत करेंगे। अरब में खालिस खिलाफत अला मिनहाज नबुवा का निज़ाम हजरत मेहदी के हाथों कायम होगा और 7 बरस तक कायम रहेगा अरब के अंदर। उसका अगला मरहला मैं बाद में बयान करूंगा। तीसरी रिवायत, और इसको मैं इसलिए खासतौर पर सुना रहा हूं कि इसमें वही अल्फाज आए हैं जो मैंने इब्तिदा में हदीस आपको सुनाई थी, उसके अल्फाज हैं। अन अबी सईद क़ाल ज़करा रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम बलान युसीबु हाज़िहिल उम्मह हत्ता ला यजिदु रजुलु मलजअन यलजअु इलैहि मिनज़-ज़ुल्म। हुजूर ने जिक्र फरमाया कि एक दौर ऐसा आएगा इंतहाई इब्तिला और आजमाइश और मसाइब का कि किसी शख्स को कोई सर छुपाने की जगह नहीं मिलेगी उस जुल्म से अपने आप को बचाने के लिए। फयबअसुल्लाहु रजुलन मिन इत्रती व अहले बैती, तो फिर अल्लाह मेरे खानदान में से, मेरे अहले बैत में से
उठाएगा एक शख्स को, फयमलउ बिहिल अर्द क़िस्तन व अदला, और उसके जरिए से अल्लाह ताला जमीन को अदल व क़िस्त से भर देगा। यरदा अनहु साकिनुस समा, ये वही अल्फाज आ गए। अब उससे फिर राजी हो जाएंगे आसमानों में रहने वाले भी, व साकिनुल अर्द, और जमीन में रहने वाले भी। ला तदउ समाउ मिन क़तरिहा शय्यन इल्ला सब्बत, आसमान अपना एक कतरा भी नहीं रोकेगा मगर ये कि उसको जमीन के ऊपर निसार कर देगा, बारिश की शक्ल में गिरा देगा। वला तदउल अर्दु मिन नबातिहा शय्यन इल्ला अखरजत, और जमीन अपनी पैदावार में से कोई शय नहीं छुपाएगी, नहीं रोकेगी मगर उसको जाहिर कर देगी। चौथी हदीस जो है वो हजरत उम्मे सलमा से रजी अल्लाह ताला अन्हा क़ाल समिअतु रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम यक़ूल अल महदी मिन इतरती मिन औलाद फातिमा, रवाहु अबू दाऊद, ये भी सुनन अबू दाऊद की रिवायत है। हुजूर ने फरमाया मेहदी मेरे खानदान से, मेरे अहले बैत से होंगे, यानी औलाद फातिमा में से, और तफसीर इसकी आती है कि हजरत हसन की औलाद में से होंगे। पांचवी हदीस में आपको सुना रहा हूं, और इसमें एक अजीब मुशाबहत आपके सामने आएगी हजरत उमर बिन अब्दुल अजीज के साथ। ये अव्वल और आखिरी कड़ी के दरमियान मुशाबहत। अन अली रजी अल्लाह तआला अन्हु, ये हदीस जो है मुस्नद अहमद इब्न हंबल में भी है और सुनन इब्न माजा में भी है। क़ाल क़ाल रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम अल महदी मिन्ना अहलुल बैत युस्लिहुल्लाहु फी लैलतिन, मेहदी हम में से होंगे, हमारे अहले बैत में से, और अल्लाह एक ही रात में उनकी इस्लाह कर देगा। यानी वो पहले से कोई ज्यादा रूहानी या दीनी कोई इस तरह की शख्सियत नहीं होंगे, लेकिन एक ही रात में अल्लाह ताला उनकी सीरत और किरदार के अंदर इनकलाब अजीम बर्पा कर देगा। जैसे कि मैंने अर्ज किया था आपसे कि उमर बिन अब्दुल अजीज की जिंदगी में इनकलाब अजीम आया है। खिलाफत का बोझ पड़ते ही कहाँ वो खुशबाश और खुश लिबास और खुश खुराक, वो शहजादा ठाठ बाट वाला, जागीर वाला, गवर्नर का बेटा और खुद गवर्नर, और कहाँ ये कि उसकी वो दरवेशी जो मेरे नज़दीक वल्लाहु आलम, डरते डरते कह रहा हूँ, मेरे नज़दीक वो हज़रत अबू बकर, हज़रत उमर और हज़रत अली की दरवेशी को भी मात दे गई। इसलिए कि कंट्रास्ट बहुत शदीद है। वहाँ जो भी कुछ था वो तदरीजन आया था, होते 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 एक इंतहा, और यहाँ सडन आया है। छठी हदीस अन अनस समिअतु रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम यक़ूल नहनु वलद अब्दुल मुत्तलिब सादतु अहलिल जन्नह, हम अब्दुल मुत्तलिब की जो औलाद हैं और नस्ल हैं, हम जन्नत के सरदार हैं। और फिर आपने नाम गिनवाए हैं, अना व हमज़तु व अलीयुन व जाफरुन वल हसन वल हुसैन वल महदी, मैं खुद और हजरत हमजा बनु अब्दुल मुत्तलिब में से, अब्दुल मुत्तलिब के बेटे, और अली और जाफर, हजरत अली के भाई जाफर तैयार, और हसन और हुसैन हजरत फातिमा के लख्ते जिगर, हजरत अली के बेटे, वल महदी, और आखिर में जाकर फिर महदी। তো ভিডিওটা থেকে আমরা যেটা শিখতে পারলাম, কিয়ামতের আগ মুহূর্তে মাহাদের আগমন ঘটবে। আগমন ঘটবে, তো তার কিছু সাইন দেখলাম আমরা। সাইন দেখলাম। মুফতি সাহেব অনেক সুন্দর করে বা ওনার উন্নত কণ্ঠে উনি ওনার বয়ানটা পেশ করলেন। আর এটা থেকে যেটা জানতে পারলাম যে কিয়ামতের আগ মুহূর্তে যেসব ইমাম মাহদির আসার আগ মুহূর্তে যেসব ঘটনাগুলো ঘটবে, ওগুলো অলরেডি আমরা চোখের সামনে সাইন দেখতে পেয়েছি অলরেডি। এখন ওনার এখন আত্মপ্রকাশ ঘটে নাই। আত্মপ্রকাশ ঘটে নাই। জাস্ট কিয়ামতের আগে যে ছোট ছোট আলামত যেগুলো আছে তার 100-র ভিতরে প্রায় 95টাই দেখা গিয়েছে। দুই একটা বাকি আছে, তার ভিতরে অন্যতম হচ্ছে আপনার ফোরাত নদীতে পানি শুকাই যাবে, ওখান থেকে একটা স্বর্ণের পাহাড় দেখা যাবে। এটাও ইমাম মাহদির আসার আগে ঘটতে পারে এবং শুকাই গেছে। ফোরাত নদীর অবস্থা আপনারা চাইলে নেটে সার্চ দিয়ে দেখতে পারেন। তো এটা হচ্ছে আশা করতেছি, আমরা মনে করতেছি এটা হচ্ছে হয়তো শেষ ইমাম মাহদি আসার আগ মুহূর্তে, এবং ওনার আগ মুহূর্তে আসার আগে মহাযুদ্ধ বাঁধবে, এবং সেই যুদ্ধ বাঁধার কিন্তু আমরা দেখতেছি সারা পৃথিবী ছড়াই যাচ্ছে। তো হাদিসে যেটা আছে মূলত সেটা হচ্ছে ইমাম মাহদি সম্পর্কে আমার সবচেয়ে মনে পড়ে সেটা হচ্ছে কিয়ামতের যদি একটা দিনও বাকি থাকে, তারপরেও ওই দিনটারে আল্লাহ এত পরিমাণে বড় করে এত লম্বা করে দিবেন, লম্বা করার পরে মহানবী সাল্লাল্লাহু আলাইহি ওয়াসাল্লামের বংশ থেকে একজনকে
নিয়ে আসবেন নিয়ে আসবেন এবং সারা পৃথিবীর তার মানে হুকুমত কায়েম হবে, তার প্রথমে এসে তার কোনো নাম ডাক থাকবে না, কিন্তু নাম- আল্লাহ তাআলা এক হ্যাঁ। রাতের মাধ্যমে তার হচ্ছে সবকিছুই দান নাম করবে। ডাক দান করে দিবেন। তো আমরা জানি যে মহানবী সাল্লাহ সাল্লামের বংশে মানে কেউ কিন্তু সমস্ত মুসলিম বিশ্বের কিন্তু হুকুমত কখনো কায়েম হয় নাই। এটা সমস্ত হুকুমত কায়েম হবে, এটা মহানবী সাল্লাহ সাল্লাম বলে গেছেন এবং হবেই ইনশাআল্লাহ। ইনশাল্লাহ। তো এটা হচ্ছে মূল বিষয় আর টপিক। আর আমরা মানে যে কিয়ামতের আলামতগুলো অলরেডি, ছোট ছোট আলামতগুলো অলরেডি দেখে ফেলছি, আমাদের দেখতেছি আমাদের চ্যানেলে সেগুলো হ্যাঁ, আছে, আপনারা সেগুলো চাইলে আছে, চেক করতে পারেন। চেক করতে পারেন। তো এটা হচ্ছে মূল টপিক, যে ওনার আগমনের সময় হয়ে গেছে, কিন্তু আগমন তার হবে না, পরিবর্তনটা কিন্তু আমাদেরও আনতে হবে। আমরা যারা মুসলিম আছি তাদেরকে পরিবর্তন হইতে হবে তার সৈনিক হওয়ার জন্য। হুম হুম। আমরা চেষ্টা করব আমাদের তার সেইভাবে ঈমান এবং আমলকে মজবুত করার, যাতে আমরা তার সৈনিক এবং তার সাথে জুড়ে থাকতে পারি, সেই অনুসারে আমল করতে পারি। আমল করতে পারি। তো আল্লাহ আমাদের সেই তৌফিক দান করুক। আমাদের জন্য দোয়া করবেন, আমরাও দোয়া করি, যারা দর্শক আমাদের দেখতেছেন আমাদের ভিডিওগুলো, আমরাও দোয়া করি আপনারাও সঠিক ইসলাম সম্পর্কে জেনে বুঝে অনুসরণ করতে পারেন। এটা আর আমাদের ভিডিওর সাথে জুড়ে থাকার জন্য আমাদের ভিডিওগুলো সম্পূর্ণ দেখবেন আশা করি, এবং যারা দেখছেন তারা লাইক করবেন এবং কমেন্ট করে কমেন্ট আমাদের করবেন, সাথে আমাদেরকে জানাবেন, শেয়ার করবেন শেয়ার কেমন করবেন। হয়েছে ভিডিওটা। আপনাদের মূল্যবান কোনো মতামত থাকলে আমাদেরকে জানিয়ে দিবেন। আপনাদের প্রতিটা কমেন্ট আমরা খুব গুরুত্বের সাথে দেখে গুরুত্বের থাকি। সাথেই দেখি। তো ভাইজান বলেন। আহ, আসলে এখানে তো নতুন বলার কিছু নাই। যাই হোক, আমাদের সম্পন্ন এবং বিশিষ্ট বক্তা যে বয়ান দিচ্ছে, খুব গুরুত্বপূর্ণ বয়ান। আসলে বলা এগুলো যেন আমরা আমল করতে পারি, ইমানের সহিত আমল করতে পারি। এবং আসলে এই যে ইমাম মাহিদির যে আগমন বা যে ধরনের কিয়ামতের যে নির্দেশনগুলো, এগুলো কিন্তু অলরেডি এগুলো প্রতিফলিত হচ্ছে এবং প্রায় 90% কিন্তু আমরা অলরেডি অলরেডি দেখে ফেলছি। ফেলতেছি। যাই হোক ভাইজানেরা, আমাদের সময় কিন্তু খুবই কম, অতএব আমাদের কোরআন হাদিস এবং এগুলো যেন আমল বেশি বেশি জানি তর্জমা এবং আমল করার তৌফিক আমাদের সকল ভাই বোনদের দেয়, এটাই আমাদের অনুরোধ। আর আপনারা আমাদের জন্য দোয়া করবেন, আপনাদের জন্য দোয়া রইল, আমরা যেন ইমানের সহিত জানি মৃত্যুবরণ করতে পারি বা শাহাদাত বরণ করতে পারি, এটাই আর কি। তো আল্লাহ হাফেজ। তো পরবর্তী ভিডিও দেখার আমন্ত্রণ জানিয়ে ভিডিওটা শেষ করার আগে আপনাদের ভিডিওতে কোনো বেনিফিট হয়ে থাকেন তো আপনারা ভিডিওটা শেয়ার করে দিতে পারেন। আপনার অন্যান্য পিএম বা বন্ধুরা যেন এর থেকে উপকৃত হইতে পারে। তো দেখা হচ্ছে নেক্সট কোনো ভিডিওতে। আল্লাহ হাফেজ। পরবর্তী ভিডিও দেখার আমন্ত্রণ জানিয়ে আল্লাহ হাফেজ।